प्यार दिया पूरे देश ने। मैं एक बार छोटी सी इसकी बात बता दूं। एक दिन सवेरे सवेरे आप लोगों का आशीर्वाद बण्या, माता रानी का आशीर्वाद बण्या, सवेरे 5 बजे लाइन ध्यान में आई कि पहले माली हवा रही ना पहले माला पाणी, होगी खत्म कहानी, ना मिलती कोई चीज पुरानी। मैं लिखनी शुरू करी, 9 बजे तक पूरा गीत लिख्या गया। फिर मैंने आपकी बोड़िया बुला ली, मखा एक बार गीत लिख्या सुनिए। मैंने उसको पूरा गीत सुना, मखा किसा लाग्या? न्यू बोली, कति नाश कर दिया आज तो तने। मखा के होया? बोला, बहुत बढ़िया है, इसने आज जगह गया। मैंने उसी दिन इसको रिकॉर्डिंग कर दिया और कुछ अपने यार दोस्तों को भेज दिया। आजकल ये व्हाट्सएप चल रहा है। 10 दिन के अंदर ये अपने आप ही, ये हरियाणा का पहला ऐसा गीत बन गया जो बिना रिलीज करें सुपरहिट हो गया। और ये पहुंचते पहुंचते अपने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के पास भी चला गया। उन्होंने इस गीत को सुना और इस गीत को सुनकर अपने ब्रॉडकास्टिंग मिनिस्टर राज्यवर्धन राठौर को फोन करया, भाई, ये जो लड़का है, ये जो गीत गाया, इसको बुलाओ। मेरे को वहां पे बुलाया गया। डॉक्टर जय भगवान जी तीनों पार्टियों को 100-100 रुपए सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद है डॉक्टर साहब का। वहां मेरे को बुलाया गया, न्यू बोले, जी हम आपका सम्मान करना चाहती है भारत सरकार। मखा जी कर दो, हम आपको भारतीय फिल्म सेंसर बोर्ड का मेंबर बनाना चाहते हैं। मखा जी मैं 10वीं पास हूँ, बस ज्यादा नहीं पढ़ रहा। न्यू बोले, अच्छा फेल भी हो। ये जो संस्कृति आपने गाई है, कोई हरियाणा की संस्कृति नहीं है, ये हमारे पूरे देश की संस्कृति है। और इस संस्कृति को उठाने के लिए हम करोड़ों अरबों रुपए खर्च करते हैं और फिर भी नहीं हो पाती, आप फ्री में लाग रहे हो। मखा जी मेरा तो काम ही यही है। तो मेरे को बहुत अच्छा सम्मान दिया। मैं माननीय प्रधानमंत्री ने भारतीय फिल्म सेंसर बोर्ड का मेंबर बना रखा हूँ। जितनी ये फिल्म आती है ना, चाहे सलमान खान की हो, चाहे शाहरुख खान की हो, चाहे अमिताभ बच्चन की हो, जब तक आपका बेटा, आपका बच्चा उस पर साइन नहीं करेगा, वो आगे चलेगी नहीं। तो ये सम्मान दिया इस गीत ने। उसी दिन मैंने ये फैसला कर दिया, हम तो भाई इसे इसे गावांगे, ना तो भाई टाले कर देंगे। तो वही गीत मैं आपके सामने कहूंगा, कैसे क्या बता भला। ये रे ना पहले आली हवा रही ना पहले आला पाणी। होगी खत्म कहाणी, ना मिलती कोई भी चीज पुराणी। कुछ एक तो हमने भी महसूस करे, क्योंकि 40 साल का हो गया मैं, बहुत सारा बदलाव होया यार। जुणसियां का नहीं बेरा था, हमारे बड़े बुजुर्गों से सुन रखी थी के खत्म होया। पहले आले कोए भी इब ठाठ ना रहे, जोड़ ऊपर नहाया करते घाट ना रहे, घी तोल्या करती दादी में बाट ना रहे। और धोती खंडके आले इब जाट ना रहे। धोती इब जाट ना रहे, धोती खंडके आले इब जाट ना रहे। पैदल चल के जाया करते बाट ना रही, बालकां पे पड़या करती डांट ना रही, दरवाजे में घली होई खाट ना रही। और गाम के मां बाणिया की हाट ना रही रे लोगो। की हाट ना रही रे, गाम बाणिया की हाट ना रही। पत्तल ऊपर बैठ के वो खाणा ना रह्या, पाटड़े पे बैठ के वो नहाणा ना रह्या, घूंघट के मां बीर का शर्माणा ना रह्या। और टोलियां में बैठ के वो गाणा ना रह्या रे लोगो। टोलियां में बैठ के वो गाणा ना रह्या, टोलियां में बैठ के वो गाणा ना रह्या। और दामण पहर चल्या करती बीर ना रही। ये तो बिल्कुल साफ हो गया, दामण आली औरत ही भाई दिखती नहीं। कोई हो तो हाथ ठा के बताओ, हमने देखी हो आजकल में कोई सयाण है, चलो एक आधी रह रही होगी कोई, लेकिन रह नहीं रही। अच्छा, इसका कारण भी है ना रहने का। आजकल आलियां बे असल में तो दामण पहरे नहीं जावे, और जब पहर भी ले तो वो दामण उठे नहीं उन पे, और जब वो एक आधी ठाडी सी ओट भी ले तो फिर वो दामण भाई धोया नहीं जावे, कोई वॉशिंग मशीन इसी बनी नहीं भाई जिसने वो दामण ने धो दे। और जब धो भी जावे तो वो सूखे नहीं, और जब सूख भी जावे ना, धरती पे कोई ऐसा दर्जी पैदा नहीं हो जो उसके प्रेस कर दे, इसलिए दामण रह नहीं रहे। दामण पहर चल्या करती बीर ना रही, ऊपर बण्या करती खीर ना रही, भाण और भाई आली धीर ना रही। पहले आले रांझे और हीर ना रही रे लोगो। पहले आले रांझे और हीर ना रही, लोगो पहले आले रांझे और हीर ना रही। दरवाजे पे लगे हुए किवाड़ ना रहे। वो इतनी चौड़ी चौखट है, पीतल की पोली लगी हुई, हाथी भी टक्कर मार दे, किवाड़ टूटे नहीं। कित गए? मैं सोचता था भाई गए कित, इतनी अच्छी चीज खराब तो नहीं हो सकती। मन्ने पता चल्या जी कहाँ गए। मैं अभी पीछे बम्बई गया था और जैसे मैं एयरपोर्ट पर उतरया, उड़ै भीतर घुस्या तो मैंने क्या देख्या, कम से कम 200 जोड़ी शोकेस में लगा राखी हो किवाड़ां की। इतनी मोटी मोटी चौखट, इतने सुंदर किवाड़, मैंने फोटो भी तरवाए, उनके धोरै खड़्या हो गे, उनसे बात भी करी। अर मैं कहा, तम मन्ने गाने में भी लिख दिए, मन्ने न्यू नहीं बेरा था एयरपोर्ट पै लिए हो तम। ये रे दरवाजे पे लगे हुए किवाड़ ना रहे, बैलगाड़ी जुए और नाड़ ना रहे, पहले आले बोझड़े और झाड़ ना रहे। और चोर जो लगाया करते पाड़ ना रहे रे लोगो, चोर जो लगाया करते पाड़ ना रहे, वो चोर जो लगाया करते पाड़ ना रहे। पहले आला कोई भी इब खेल ना रह्या, आपस के मां भाइयां का यो मेल ना रह्या। दीवे के मां घाल्या होया तेल ना रह्या। ये बहुत कम रह गए माणस ठेल ना रह्या रे लोगो। बहुत कम रह गए माणस ठेल ना रह्या, बहुत कम रह गए माणस ठेल ना रह्या। पहले आली ईब वा पढ़ाई ना रही, ढाऊं ढाऊं पौणा और सढ़ाई ना रही। कई बार मेरे पास फोन आता है, भाई साहब पूरा गाना समझ में आता है, या लाइन समझ में नहीं आती है, ढाऊं ढाऊं पौणा सढ़ाई ये क्या है? अरे मैं कहा, पढ़ाई थी पहले, ढाई का भी पहाड़ा होया करता, डेढ़ का भी, पौने का भी, सवा का भी। आजकल तो दो, तीन, चार, पाँच इस तरह से पहाड़े होते हैं। ये हमारे जो पुराने बुजुर्ग हैं ना, अंगलियां पे हिसाब कर दिया करते, ढाऊं ढाऊं पाँच, ढाऊं डेढ़, साढ़े सात, इस तरह से करते थे। आजकल कैलकुलेटर पर लाग जाओ जब भी हिसाब मसां हो है। ढाऊं ढाऊं पौणा और सढ़ाई ना रही रे लोगो। ढाऊं ढाऊं पौणा और सढ़ाई ना रही, ढाऊं ढाऊं पौणा और सढ़ाई ना रही। और डांगरां के ईब किते पाली ना रहे, 4 बजे जोड़्या करते हाली ना रहे, बाग की रुखाली करते माली ना रहे। और पहले आले जीजा और साली ना रहे रे लोगो। पहले आले जीजा और साली ना रहे लोगो, पहले आले जीजा और साली ना रहे। पहले आला जोर वे शरीर ना रहे, साधु संत सच्चे में फकीर ना रहे, राह चलते रुक जाते थे राहगीर ना रहे। और औरतां के सिर ऊपर चीर ना रहे लोगो, औरतां के सिर ऊपर चीर ना रहे, औरतां के सिर ऊपर चीर ना रहे। कट्ठे बैठ के न बतलाणा ना रह्या। सबसे ज्यादा नाश होया है, इकट्ठे बैठना बंद हो गया। पहले घर में जितने भी आदमी होते, शाम के समय इकट्ठे जरूर बैठा करते, बैठक में बूढ़े धोरै, our new बतलाया करते, तड़के किसने के काम करना है। बाबा जी शोभानाथ जी 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, और भी जिन भी महान लोगों ने आशीर्वाद दिया, सबका बहुत बहुत धन्यवाद है। तड़के के काम करना न्यू बतलाया करते, चाहे भाई चार होंदे, चाहे पांच होंदे, चाहे सात होंदे, अर जे कुणसा ऊक चूक बोलदा तो बूढ़ा उन्हें धमका धमकू के ठीक कर देता। लेकिन आजकल है ना, टाइम में नहीं रहा, एकांकी परिवार हो गए, संयुक्त परिवार खत्म हो गए, इसलिए सारा सिस्टम खराब होया। कट्ठे बैठ के न बतलाणा ना रह्या, बड्डे का वो बालक ने समझाणा ना रह्या, कुणबे का खेतां में वो जाणा ना रह्या। और हांसियां में देते थे उलाहणा ना रह्या लोगो। हांसियां में देते थे उलाहणा ना रह्या लोगो, हांसियां में देते थे उलाहणा ना रह्या। ये हमारे प्रधान जी टेकराम कंडेला जी, कंडेला खाप के प्रधान, हमारे आदरणीय 500 रुपए से आशीर्वाद देते हैं। हम प्रधान जी का बहुत बहुत धन्यवाद करते हैं। धन्यवाद। हांसियां में देते थे उलाहणा ना रह्या। और कष्ट की कमाई के में दाम ना रहे, पहले आले शहर और गाम ना रहे, काम करके आवे थे आराम ना रहे। आजकल न्यू कहे उड़ै शहरां में, मैं बोले, तम बोले, यार नींद ही नहीं आती, रात ने नींद नहीं आती, नींद बैंगण आवेगी। सब दिन खेत में काम करके जब गेहूं काटा करते, पूरी पांत तार के ना जो जोटा लाण में सुआद आवे था, क्यों आण लगे भाई? नहीं आएगा। पूरा दिन काम करके नींद नहीं आवे, डलिया में सो जावे आदमी। मेहनत नहीं होती, इसलिए नींद नहीं आती। शरीर को थकावट की जरूरत पड़ती है सोने के लिए, वह थकावट बनती है नहीं। 24 घंटे बेड पर रहते हैं, या फिर गाड़ी में चल पड़े, या फिर मोटरसाइकिल पे, पैदल भी चलना बंद हो गया। इसलिए काम करके आवे थे, आराम ना रहे रे लोगो। काम करके आवे थे, आराम ना रहे लोगो, काम करके आवे थे, आराम ना रहे। पहले आले बैद और दवाई ना रही, होया करते ब्याह और सगाई ना रही। बालकां ने पैदा करती दाई ना रही, और लिया दिया करते हुए बधाई ना रही लोगो। लिया दिया करते हुए बधाई ना रही लोगो, लिया दिया करते हुए बधाई ना रही। ल्यावे थे संदेश चिट्ठी तार ना रहा, इतना स्वाद, इतनी उत्सुकता एक चिट्ठी आण की। सारे हमारा देश तरक्की कर रहा है, बहुत अच्छी बात है, लेकिन तरक्की के साथ हमने अपने संस्कार, अपनी सभ्यता, अपनी संस्कृति को नहीं भूलना है। अगर यह भूल गए, फिर हमारा पहचान खत्म हो जाएगी। जिस तरह से एक पेड़ होता है और पेड़ के नीचे एक मेन जड़ हो है जिसने चूड़ा कहा करें, अगर उस चूड़े को काट दिया जाए तो पेड़ सूख जाता है। तो इसलिए ये जो संस्कृति है, सभ्यता है, संस्कार है, हमारा चूड़ा है, अगर ये खत्म हो गए ना, फिर हमारी पहचान नहीं रहेगी, फिर हम भारतीय नहीं रहेंगे, फिर हम हिंदुस्तानी नहीं रहेंगे, फिर फायदा ही क्या जीने का यहाँ पे। इसलिए ये पहचान हमारी खत्म नहीं होनी चाहिए। ल्यावे थे संदेश चिट्ठी तार ना रहा, पहले आला बीरां का सिंगार ना रहा। ल्यावे थे संदेश चिट्ठी तार ना रहा, ल्यावे आला बीरां का सिंगार ना रहा। धर्म पत्नी और भरतार ना रहा। पहले धर्म पत्नी और भरतार होते थे। आजकल तो अंग्रेजी में बोलने लगे, अंग्रेजी में क्या बोलते हैं उसको, क्या बोलते हैं अंग्रेजी में सर उसको? हाँ, वो हस्बैंड और वाइफ है। वो एक जना पढ़्या लिख्या लड़का, उसके कम पढ़ी लिखी बहू आ रही, और वह जब भी कोई आवे तो न्यू बतावे कि बेबे यो है मेरा भरतार। और छोरा कल ही माने, क्या बकवास लगा रखी, भरतार भरतार, गंवारों की तरह बात करते रहते हो। न्यू बोले, जी और के कहूँ, मेरी माँ ने बताया था बेटी ये तेरा भरतार है। बोले, ऐसे नहीं बोलना है। बोले, फिर आप बता दो जी के कहना है। जब भी मेरा कहीं पे इंट्रोडक्शन देना हो तो ये कहा कर कि ये तो मेरे हस्बैंड हैं और मैं इनकी वाइफ हूँ। देखो कितना अच्छा लगेगा मुझे। न्यू बोले, जी काम तो मुश्किल है पर मैं सीख लूंगी। वह जब भी किम्मे भी काम करे, याद करण लागी, ये मेरे हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूँ, ये मेरे हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूँ। चून ओसणे जब भी, ये मेरे हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूँ, ये मेरे हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूँ। एक हफ्ता हो गया, न्यू रगड़ के बगा दिया, पूरा याद कर लिया। एक दिन उसकी सहेली आ गई और वो बैठा थोड़ी दूर, न्यू सोची, देखे आज कितना राजी होगा। न्यू बोली, ए बेबे। न्यू बोली, हाँ बाहण। न्यू बोली, देखे यो तो मेरा हैंड पंप और मैं इसकी पाइप हूँ। कई बार ऐसे बन जाता है। धर्म पत्नी और भरतार ना रहा रे लोगो। धर्म पत्नी और भरतार ना रहा लोगो, धर्म पत्नी और भरतार ना रहा। पहले आले दानी और दान ना रहे, पंडित लोग दिया करते ज्ञान ना रहे, बात ऊपर मर जावे थे बयान ना रहे, और योगी जो लगाया करते ध्यान ना रहे रे लोगो। योगी जो लगाया करते ध्यान ना रहे लोगो, योगी जो लगाया करते ध्यान ना रहे। और पहले आले कुएं और जोहड़ ना रहे, सिर के ऊपर सजा करते मोड़ ना रहे। इतने लंबे लंबे सेहरे, जिसका बंध्या करता उसने बेरा लाग्या करता भाई कितने बंध्या सेहरा, और कह्या भी करते बोले इसने सेहरे का बहुत जगह नहीं बेरा। आजकल तो सिस्टम और ढाल का हो गया, आजकल तो ब्याह ही नहीं रहे, बहू का भी बेरा नहीं लगता, न्यू प्योद ही पाड़ के एकदम घरां धरते हैं जाके। होता है ना ऐसा? और वो जब मोड़ बंध्या करता, बेरा लाग्या करता, भाई मेरा ब्याह है, और अगले ने बेरा लाग्या करता जिसके जाया करते कोई भाई थारे को आया है, और जो लेके आया करता ना उसने लोगां ने भी बेरा लाग्या करता कि भाती जावे, लेकिन आज तो खत्म हो गया। पहले आले कुएं और जोहड़ ना रहे, सिर के ऊपर सजा करते मोड़ ना रहे, ब्राह्मण और नाई आले जोड़ ना रहे। ये बूढ़े बैठ तोड़्या करते पोड़ ना रहे रे लोगो। बूढ़े बैठ तोड़्या करते तोड़ ना रहे लोगो, बूढ़े बैठ तोड़्या करते तोड़ ना रहे। रेजे आले कुर्ते और दोहर ना रही, झालरे में लगी हुई मोहर ना रही, मन में जो उठा करती लोहर ना रही। जो मन में ल्होर उठती थी किसी चीज को पाने की, वो उत्सुकता खत्म होगी, आजकल के बच्चों में नहीं है। जब हम छोटे छोटे थे, 1 रुपया मिलता था ना, तो ऐसे लगता था बहुत बड़ा खजाना मिल गया। आजकल के बाळकां ने 500 का नोट दे दो, वो फीलिंग नहीं आ सकती जो हमने 1 रुपये में आया करती। मन्ने कदे पैंट बुशर्ट नहीं पहरी थी, मैं अपनी बात बताता हूँ, आप सब के साथ बीती हुई बातें हैं ये। और मेरी बुआ के छोरे का ब्याह आ गया, मेरा बाबू पैंट बुशर्ट का कपड़ा ले आया म्हारा, सब सारे पांच भाई हैं हम, तीन मेरे ताऊ के लड़के हैं, हम हैं। तो जब वो कपड़ा मैंने देख्या ना, मन में ऐसा उमंग हुई कि या पैंट बुशर्ट मेरी है, मैं पहरूंगा इसने। रात ने नींद नहीं आई जी, धोरे धर के सोणा पड़्या वो कपड़ा। और सवेरे फिर हमने टेलर के ले गए, ये हमारे बैठे सामने प्रीतू जी, इनका लड़का सिलाई करता हमारे गांव में, जिले सिंह, उसके ले गए और उसने हमारा नाप ले लिया। न्यू बोला, "10 दिन में मिलेंगे भाई ये कपड़े।" न्यू बेरा था 10 दिन में कपड़े देगा, और फिर भी थोड़ी थोड़ी देर में उसकी झांकी धोरे जाके देखना, कदे मेरे आली के लाग रहा हो। और फिर जब मैंने वो पैंट बुशर्ट पहरी, कैसा फील होया होगा? मन्ने न्यू लाग्या, कदे इस दुनिया में सब तै सुथरा तू ही दिखता हो, अर या दुनिया भी तेरे कानी देखती हो। वो ल्होर नहीं उठती, वो उमंग खत्म होगी। मन में जो उठ्या करती ल्होर ना रही रे लोगो, मन में जो उठ्या करती ल्होर ना रही, लोगो, मन में जो उठ्या करती ल्होर ना रही, उठ्या करती ल्होर ना रही, लोगो, मन में जो उठ्या करती ल्होर ना रही। और मन के में सच्चे इब मीत ना रहे, सामण फागण कातक आले गीत ना रहे, पहले थे रिवाज और रीत ना रहे। और पहले आली हार और जीत ना रहे लोगो, पहले आली हार और जीत ना रहे लोगो, पहले आली हार और जीत ना रही। और माटी आले ईब किते चूल्हे ना रहे, मटणा लगाते थे वो दूल्हे ना रहे। जो मटणा लगाया करते, न्यारा बेरा लाग्या करता इसका ब्याह है, पर आजकल कोई पता नहीं किसका ब्याह है, कोई पछाणे में नहीं, बताण ते बेरा लगा भाई फलाणे का ब्याह है। मटणा लगाया करते दूल्हे ना रहे। और बाळकां के पड़्या करती लाल ना रही, भाज के न लुक्या करते स्याळ ना रही, डंडा डूक खेल्या करते जाळ ना रही। इस जीवनपुर गाम की में गाळ ना रही रे लोगो, जीवनपुर गाम की में गाळ ना रही रे लोगो, जीवनपुर गाम की में गाळ ना रही। पहले आली शर्म में सच्चाई ना रही, पहले आले लोग वे लुगाई ना रही, पहले आला प्यार वे जुदाई ना रही। और होया करती पहले वा कविताई ना रही। होया करते पहले वा कविताई ना रही। होया करते पहले वा कविताई ना रही। जो पहले कविताएं होती थी, पंडित लक्ष्मी चंद, मांगेराम जी, मेहर सिंह जी, जितने हमारे पुराने कवि हुए, दादा जगन्नाथ जी, उनकी कविता के अंदर एक भाव होता था, एक सीख होती थी, भगवान से मिलने का रास्ता होता था, आगे बढ़ने की प्रेरणा मिलती थी। लेकिन आजकल की कविताएं ऐसी आ गई हैं, लेकिन ये लोगों की ही कमी मैं मानता हूं। एक गाना बज रहा है, उसके ऊपर माँ डांस कर रही, उसे पे बेटा कर रहा है, उसे पे बाहण कर रही है, लेकिन गाने के बोल इतने गंदे हैं। ये हमारी भी कमी है, क्योंकि समाज अकेले एक आदमी के हाथ में नहीं होता, सबको मिल करके समाज बनता है और उसको चलाने की जिम्मेवारी भी हम सबकी होती है। इसलिए साफ सुथरे गीतों को सुना करो जिसमें कोई बात हो। जो अब एक आपने सुना कि एक बहुत बड़ी बीमारी है जिसका नाम है डिप्रेशन। डिप्रेशन की ना तो कोई दवाई, ना कोई गोली, इतनी भयंकर बीमारी है, लेकिन उसकी बहुत बड़ी दवाई है। मैं वादा करता हूं, अगर दादा जगन्नाथ जी के भजन चार ध्यान ला करके सुन लिए जाएं तो डिप्रेशन खड़्या नहीं पावे। एक मैं छोटी सी बात सुनाता हूं दादाजी की, ध्यान से सुनिएगा। न्यू बोल्या रे, समय पे सब ने दे है, पर समाई ना होती। अरे चाहना पूरी हो जाए पर मनचाही ना होती। न्यू बोल्या रे भाई, जो कुछ पाया वो भी एक दिन खोणा अर खोवेगा। किए कर्म का बोझा सिर पर ढोणा अर ढोवेगा। जिसने लगन लगा ली कि वो टोहणा है तो टोहेगा, और कितना ही स्याणा बण ले, जो कुछ होणा वो होवेगा। कामयाब किसे की भी चतुराई ना होती और समय से पहले किसे की सुनाई ना होती। समय पे सब ने दे है पर समाई ना होती, चाहना पूरी हो जाए पर मनचाही ना होती। चाहना पूरी हो जाए पर मनचाही ना होती। कितना ही मिल जा माणस ने पर सबर नहीं आता, और देणे आला सब ने दे वो बहुत बड़ा दाता। जितना देवे मालिक उसते फिर और घणा चाहता, पर कर्मों के अनुसार मिले, किते पड़्या नहीं पाता। न्यू बोल्या रे, राह रस्ते सर चालणिया ने कदे कठिनाई नहीं होती। अर बहम की तो कितने भी दवाई नहीं होती। अरे समय पे सब ने दे है, पर समाई नहीं होती। चाहना पूरी हो जा, पर मनचाही नहीं होती। जिसने हमारे को भेजा है यहाँ पे, उसने पता नहीं हमने के के चाहिए, उसको बताने की जरूरत पड़ेगी? न्यू बोल्या रे आगली पाछली ओ सारी जाणे है, किसने के के चाहिए न्यारी न्यारी जाणे है, दोषी और अणदोषी नै न्याकारी जाणे है। हम तो उसकी नहीं जाणते, पर वो म्हारी जाणे है। न्यू बोल्या रे हर पल साथ रहे, फिर भी कदे मिलाई नहीं होती, और पल भर भी हमारी उससे जुदाई नहीं होती। समय पे सब ने दे है, पर समाई नहीं होती। चाहना पूरी हो जाए, पर मनचाही नहीं होती। न्यू बोल्या रे कोई तो इज्जत खातर मरता, कोई धन में राजी है, किसे ने कोठी बंगले चाहिए, कोई बन में राजी है, किसे ने शील शांति चाहिए, कोई उलझन में राजी है, अर जगन्नाथ तो केवल हरि भजन में राजी है। न्यू बोल्या रे लूट लूट धन जोड़न की घणी बड़ाई ना होती, अरे ब्याह के गीतां में सारी सच्चाई ना होती। आखिरी कली में क्या बताया भला? दादा जगन्नाथ का तू ध्यान धर ले, रणबीर सिंह गुरु जी दया आप कर ले। सहगल जी के चरणां में जाके पड़ जा। ये खाली पड़े ज्ञान के भंडार भर ले। ज्ञान के भंडार भर ले, खाली पड़े ज्ञान के भंडार भर ले। और रामकेश तू के लिखता, ना आती कलम उठाणी, होगी खत्म कहाणी, ना मिलती कोई भी चीज पुराणी। ना पहले आली हवा रही, ना पहले आला पाणी। ओ, होगी खत्म कहाणी, ना मिलती कोई भी चीज पुराणी। ओ, कोई भी खत्म कहाणी, ना मिलती कोई भी चीज पुराणी।